इहाँ मंच में उपस्थित जम्मो भाई बहिनी अउ लइका पिचका मन ला मैं हा 26 जनवरी के हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं देवत हंव। अबे साले खेबड़ी, इहाँ सब झन ला साले ते बधाई दे दे। चल बे साले, पहिली मोला भात देबे। त तेहा एको रुक बे दरुहा कहीं के, झंडा ला फैलान दे। नहीं, ते सबसे पहिली मोर बर अंडा रांध दे। अरे जा वो काकी, ते झंडा ल छोड़, एकर बर अंडा रांध, नहीं साले तो डंडा में। देखत हो रे सारा बेटा हो भवन के हालत ला, कइसे तुंहरे मन जइसे छूतहा कस दिखत तेला। साले मात्र दोए तीन दिन बचे हे 26 जनवरी ला, ये भवन के हालत ला देख कइसे दिखत तेला। जाओ बे पहिली एक आध झन पेंटर सेंटर ला धर के आओ, ये भवन ला लिपवा पोतवा। देखेस बे साले भुरवा, साले तोर चक्कर में भैया मोला छूतहा मुतहा कहाथे। त एकरे सेती तोला किथों रे सारा भुरवा, ते मोर साथ घूमथस नहीं, त बने नहा धो के आय कर। कस गा भैया? अबे साले ढिमरा, मैं बिहनिया नहा वहा के सेंट वेंट लगा के आ गे हंव, तोला यकीन नहीं हे त मोर खखोरी ल सूंघ के देख ले। अबे साले मेर खड़े खड़े दुनिया भर के लपर लपर बात मत करो, जाओ पेंटर ला धर के आओ पहिली। ठीक हे गा भैया, मैं अभी जात हंव, एक आध झन पेंटर ला साले झिंकत लात हंव। सुन बे साले भुरवा, ते ह ना गांव सरपंच अउ दू चार झन बड़े आदमी मन ला किबे कि 26 जनवरी के दिन भवन में तुमन ला झंडा फहराए बर मुख्य अतिथि बन के आना हे, अइसे कहिके। ठीक हे गा भैया, मैं अभीच निकलत हंव, सब्बो झन ला चेता के आवत हंव। सुन ना गा भैया, ये ते केहेस नहीं त मैं पेंटर ला धर के आ हंव। हाँ त सुन रे भाई पेंटर, ये भवन के आगू आगू दिखत नहीं, ये सब ला पोतना हे, पीछू डाहर ला साले छोड़ देबे। त भैया, मैं ह त बढ़ई हरों गा, पेंटर थोड़ी हरों। साले नंगरा, जब मैं तोर दुकान में गे हों, कोन हरे जी कारपेंटर, चलो भैया बुलात हे अइसे कहिके, त ते काबर मोर पीछू पीछू सुटुर सुटुर आ गेस? एती आ रे सारा ढिमरा, तोर दांव ल धरों। देखत हस भैया, साले नंगरा ला, अपन दुकान में कारपेंटर लिख के बइठे हे, अउ ये पेंट नहीं करों कहाथे। साले ढिमरा गधी के डउका, वो सही कहत हे, पेंटर अउ कारपेंटर दोनों अलग अलग होथे। आई, ते कारे बस ला पेंट करथे भैया, घर द्वार ला नहीं करे? तोर दांव ल धरों साले ढिमरा, कारपेंटरे मन ला त बढ़ई किथे। साले डढ़ियारा, न ते कार पेंट करस न घर द्वार पेंट करस, ते कारपेंटर कार लिखवात, तोर दांव ल धरों। ते एती आ त रे सारा बेटा ढिमरा मछरी चोर, ते जा जी, कारपेंटर ते जा भाई। ते एती आ न रे सारा ढिमरा, मोर करा आ, बता कहाँ तक पढ़े ते हा। मैं ह ना भैया, एमए ल ओमे कर चुके हंव। काला एमए ल ओमे करे साले लपरहा? वाह, एमे के मछरी ल ओमे, ओमे के मछरी ल एमे, उही ला त एमए ल ओमे करे हों गा। साले ढिमरा, ते कुकुर के पूछी हस, तोला समझाना मूर्खता हे। चल भाग बे ओती। एती आ बे साले भुरवा, हमर खड़े खड़े साले अपन सरहा दांत निपोरत हस। 26 जनवरी के दिन मुख्य अतिथि बर तोला सरपंच ल अउ दू चार झन बड़े आदमी ल चेताय ल केहे रहेंव, तोला चेता के आएस बे? कहाँ गा भैया, साले मन नहीं आन किथे, बोलेंव नहीं तहान मोला एकदम मारे बर कुदात रहिस गा, अउ तहूं ल मारबो कहिके आवत हे साले मन ह। मोला मारे बर? मोला काबर मारे बर सारा? मैं ह ओकर मन के का बिगाड़े हों? अउ ते का बोले तेन तोला मारे बर कुदात हे ओमन ह? मैं ह सरपंच ल अउ दाऊ मन ला बस अतने केहेंव भैया कि 26 जनवरी के आप मन भवन में आहू, आप मन के पुण्यतिथि मनाबो अइसे कहिके। तोर दांव ल मारों सारा नंगा, तोला मुख्य अतिथि पुण्यतिथि समझ में आथे कि नहीं हे? अइसने में तोला आदमी मारही का ते चुम्मा लिही? वाह, त तहूं तो अइसने केहेस का गा, त जइसने केहेस तइसने महूं मन ला कहि देंव। साले मन इतना फायर होगे भैया, मारे बर बिकट दौड़िस गा मोला। सारा बेटा गोबर चोट्टा, तोला मुख्य अतिथि अउ पुण्यतिथि म अंतर पता नहीं हे सारा। अब एको घांव कोनो डाहर सपड़े नहीं हन त काला जानबो भैया। अबे साले गोचू, बड़े बड़े आदमी मन ह बड़े बड़े कार्यक्रम में भाषण देथे, ओला मुख्य अतिथि किथे। कहाँ भाषण देथे भैया? अबे साले, कोनो जगह ओरोग्राम प्रोग्राम होथे, अभा सभा में रे। अउ त पुण्यतिथि काला किथे गा? कोनो आदमी मर जाथे नहीं, एक साल बाद ओकर बरसी मनाथे नहीं, तेला पुण्यतिथि किथे, शोक सभा। समझे रे साले छेपका? हाँ भैया, समझ गेंव, समझ गेंव। हाँ त जा रे भैया, एक आध झन पेंटर सेंटर ला धर के आ, साले भवन ला पोतवाना हे। हमन झंडा कइसे फहराबो जी 26 जनवरी के दिन? ठीक हे गा भैया, मैं जात हंव अभी, एक आध झन पेंटर सेंटर ला धर के आवत हंव। भैया, महूं जाहूं का गा एकरे सन? साले वो मछरी धरे नहीं जात हे, समझ गेस ना? वो पेंटर ला खोजे ल जात हे। ते हा एती सुन बे साले ढिमरा, ओती कहाँ देखत हस? सुन, ते हा जा मितानिन मन कर, अउ ओमन ला बोल के आबे कि 26 जनवरी के दिन तुमन ला आना हे भवन में, अब तुही मन मुख्य अतिथि रहू, झंडा संडा फहराना हे तुमन ला कहिके। ठीक हे गा भैया, मैं जात हंव, सबो मितानिन ला चेता देत हंव। तुंहरो घर के मितानिन ला चेताना हे का गा? मोर मितानिन ला? कोन मोर मितानिन ला? ते कोन मितानिन ला चेताहूं किथस रे साले, ते पहिली बता मोला। अरे, हमर घर बाई के ओकर मितानिन गा, अउ वो भुरवा यहाँ के ओकर बाई के मितानिन, इसने दू तीन झन मितानिन मन ला सकेलहूं गा, बताहूं, चेताहूं। हट रे साले नंगा, एकदमेच भोकवा हस का रे ते हा। अबे उही मितानिन मन आके झंडा फहराही रे। अबे गांव के मितानिन, साले जे मन दवाई बांटथे ते मन ला। अच्छा, अच्छा, समझ गेंव भैया, समझ गेंव। अच्छा, जे मन घरो घर जाके लइका होवाथे तिही ल किथस का गा? हत रे साले बोदा कहीं के, कइहाँ मन लइका होवाही। अबे उही मन जाथे जचकी वाले मन सन अस्पताल, अस्पताल। ठीक हे ना गा भैया, मैं समझ गेंव, भड़कथस काबर गा? ये दे भैया, ते केहेस ना, ते एक झन पेंटर ला धर के आंव गा। अबे साले भुरवा, ते अतनी झन पेंटर ला धर के आस रे। बेटा भुरवा, अतेक बड़ भवन ला पोतना हे, चौरा वौरा ल थोड़ी पोतना रे। देख भैया, ते एकर दिखब में मत जाए, साले दिखथे बटवा, लेकिन अब बम्बई के बड़े बड़े बिल्डिंग ला पोत के आ गे, एकर नाम नहीं सुने हस का? का नाम हे बे बटवा तोर? मोर नाम हे पेंटर खादा। हाँ, अउ ये पोतथे कम, अउ चुचवाथे जादा। साले बेंदरा, कहूँ जादा बोलबे ना, त बकथों कम, पीटथों जादा। देखो रे भैया, तुमन जादा चुचवाहू सुचवाहू झन, आगू आगू बस ले पोतना हे। कस का भैया, काकर आगू ल पोतना हे का? तोर दांव ल मारों सारा, भवन के आगू आगू ल पोतना हे, आदमी के आगू ल पोत देबे का? ठीक हे का भैया, आज संझा तक पोत देबो। हाँ तो जाओ रे भैया, तुम डब्बा सब्बा ल धरो, पोता लिपाई चालू करो साले ला। बे जा तो रे भुरवा, ढीमरा ल देख रे, मितानी मितानी ला चेताय ल गे रहेंव, शायद चेताय नहीं चेताय तेला। ये दे त आ गेंव गा भैया, चेता वेता के। त के झन मितानी ला ते चेता के आय हस? दुए झन बस ला चेताय हों गा, बाकी मन तो वहाँ डिलीवरी कराय ल गे हे का, अस्पताल अस्पताल गे हे का रिहिसे। सुन ना गा भैया, वही मेर मितानी सितानी ला मैं चेताय ल गे रहेंव नहीं, तो साले दरुहा कका घलोक मिल गे, वहू आहूँ कहत रहय। अरे सारा, ते ओकर आगू म का चेताय होबे, वो साले आही तहन तमाशा करही। चलो जाओ रे भैया, तैयारी सैयारी चालू करो, अब आही देखे जाही साले ला। ठीक हे भैया। 26 जनवरी के शुभ अवसर में मैं हा डोकरी डोकरा, छोकरी छोकरा अउ लइका पिचका सबो झन ला मैं हा हार्दिक शुभकामनाएं और बधाई देवत हंव। मिठाई देवत हस त हमू ल दे न गो। अरे अभी मिठाई नहीं देत रे बाबू, बधाई देत, बधाई। बधाई देवत हे? काकर का जंवारा बोय रिहिस गा, अउ के ठन बोकरा मारत हे? ये सारा बेटा काकर लइका हे रे? एला कुरिया म धांध के आ तो। हमर गांव के सरपंच अउ बड़े बड़े दाऊ मन ह दूसरा जगह झंडारोहण के कार्यक्रम में शामिल होय बर चल दे हे, त हमन ओकर जगह में ए मितानी ला बुलाए रहेन झंडारोहण के कार्यक्रम ला संपन्न करे बर। झंडारोहण के कार्यक्रम ला संपन्न करे के बाद मैं ह मितानिन दाई से आग्रह करहूं कि वो मंच में आए अउ दू चार ठो शब्द कहे। आज ध्वजारोहण के कार्यक्रम में उपस्थित हमर सियान अउ जवान मन ला मैं हार्दिक दिल से सम्मान करत हंव। त हमन का बिगाड़े हन वो डोकरी? का हमन सम्मान के लायक नहीं हन? हमन अपमान के लायक हन? खाली सियान अउ जवाने बस हे? नहीं रे बाबू, नहीं मोर लइका, तुंहरो मन के सम्मान करत हों गा। आप मन ह जानतेच हव, आज के दिन सबो गांव में, गली में, मोहल्ला में लइका मन के बड़े बड़े लेड़ी निकलथे, जेला देख के हमन ला बहुत अच्छा लगथे। अरे लेड़ी नहीं कहे, तोर माँ का ल धरंव, रैली कहिथे रैली। अई सा, बोरा हो गे रे बेटा, रैली के जगह मुंह डाले लेड़ी निकल गे। 26 जनवरी के दिन डॉक्टर साहब ह धान मिंजाय हे, तेकर सेती 26 जनवरी मनाए जाथे। हत रे तोर माँ का ल मारों, डॉक्टर साहब ह संविधान बनाय हे कि धान मिंजाय हे वो? साले नंगरत भारी होशियार हे गा। कामे गा भैया, बकई में। अब तो ते हत ना वो डोकरी दाई, तत्तेक बेर ले दुथियाबे। साले हमन बिना नहाए धोए, बिना कपड़ा पहिने, साले बूंदी खाए बर आत बइठे हन ते ह। अई, ले गा जात हों। जय हिंद, जय भारत। हाँ, त हमर दूसरा मितानिन बहिनी से हम अनुरोध करबो कि मंच में आए अउ दू चार ठन शब्द कहे। इहाँ मंच में उपस्थित जम्मो भाई बहिनी अउ लइका पिचका मन ला मैं हा 26 जनवरी के हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं देवत हंव। अबे साले खेबड़ी, इहाँ सब झन ला साले ते बधाई देथस। चल बे साले, पहिली मोला भात दे बे। त तेंह कर रुक बे दरुहा कहीं के, झंडा ला फैलान दे। नहीं, ते सबसे पहिली मोर बर अंडा रांध दे। अरे जा वो काकी, ते झंडा ल छोड़, एकर बर अंडा रांध, नहीं साले तो डंडा म लगा दिही। हम तुमन ला का बतान रे भाई, ये साले हर साल के तमाशा हे। अरवा दरवा मन आके ना हमर झंडा फंडा कार्यक्रम ला ना पूरा ऐसी की तैसी कर देथे। ये साले पूरा कोचर बोचर हो गे रे भाई। जा रे भैया, बूंदी सुंदी ल बांटो, लइका मन ला भेजो, घर भेजो भैया।